धन्यवाद। ए बुड़गी, का हे? Stand up. डंडा। हाँ, खाबे अंडा। आई, का, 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 का? अरे, स्टैंड अप माने खड़ा होके मोर सामने आ। आई। आज के देशबंधु के मेन पृष्ठ में का लिखाय रही, पढ़े हस? नहीं। मैं तोला सुनांव। ले सुना। ते नाराज तो नहीं हो? ये दिल। आई, ये टूरा। सबके दिल ह छाती डहर रथे, त तोर ह कइसे पेट में? ये दिल एक कोठा है। हाँ। ये दिल एक कोठा है और तुम उसकी भैंसी हो। ये दिल एक कोठा है, तुम उसकी भैंसी हो। माँ कसम बुड़गी, तुम झौहा झौहा गोबर देती हो। एको दू झौहा लेग जाबे। तोर में रही त माछी झूमही, बिसुक लाग। सुनो जी, दोस्ती एक चिराग है, उसे जलाए रखना। जला देना, जला देना। दोस्ती एक गुल है, उसे खिलाए रखना। हम रहें या ना रहें इस जहान में, अपने दिल में हमेशा हमारे लिए प्यार बसाए रखना। ए डोकरी दाई, दादी माँ। काय? मोला दादाजी के याद आ गे बुड़गी। ले, तोर बाबा हा, ओकर हाड़ा म कई रच गे, तेकर काय सुरता करबे, अउ रे। तोला सुरता हे? का हा? एक दिन तीनों झन पैरा में सुते रहेन। हाँ हो। अउ तुमन छेद छेद में रहो, मैं बीच में रहेंव। हाँ हो, हाँ हो, हाँ हो। अउ हमन कइसे करेन? हमन का करेन? अरे दादाजी कहानी कही तो मैं हुँकारा नइ देंव बुड़गी। हाँ, हाँ। वो कहानी ला तैं भूल गे। मैं तोला सुनांव। ले, ले। ते नाराज तो नहीं हो? हाँ, हाँ। सुन, मैं सुनावत हंव। ले, सुना। बघवा भलवा ला बंदूक में मारंव। बघवा भलवा ला। डंडा में थोड़ी मारथे। नहीं मारे। बघवा भलवा ला बंदूक में मारंव अउ सांप ला मारंव बरछा में। ये मन ला सब झन ला रहन दे बुड़गी। हाँ, हाँ। चल तोर दोनों प्यार करबो परछी में। दाई रे तोर प्यार। बड़ सुंदर हावे। तोर दादा के माता का उतारबे। तो कहा। रात हो रे टूरा, वो टूरा कहत रहा, ये दारी के बोहासिन ला देखबे, त तोर आँखी फूट जाही कहे। त कस रे टूरा, वो बोहासिन ला कइसे मोर आँखी फोरे बर तुमा लाना थोरे? दाई, काकरो खूबसूरत चेहरा ला देखबे त आँखी नइ फूटे, लेकिन हाँ, खूबसूरत चेहरा के तारीफ जरूर किए जाथे। आई। जल्दी जा दाई, पानी दे देबे वो। दाई, करो हमें वो। कति करा? जाओ, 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 जल्दी जा। ये छोकरा, छोकरा दिखथे, कहाँ हे रे? कोन, कोन यहाँ? वाह, ए दाई, ए ओती कहाँ जात हस वो? अरे 3 बज गे रात, तोर दाई ला कोई अंगाए जाए बर नइ लागे रे बेटा भैंसा। घर में शौचालय बनवा दे हस बेटा। दाई, घर में जब भी कोई नया मेहमान आथे, नया आदमी आथे, तो घर के मेन गेट, मेन दरवाजा में ठहरथे या तो फिर बैठक रूम में जाके आराम करथे। ते बारी बखरी डहर जाबे खोजे बर वो। त उतरे नी कथे बेटा रे। तोर थोथना ह मोरे तंग सुधरथे रे मुर्गी। बाबा नी सुधरही दाई। पेंचिस ह उसने हावे तो। चुप रे। पेंचिस वाली। जमना। खुशी रह। ये ले पानी। ते काबर सुंदर चेहरा ला बिगाड़त हस बे केचकेचा। ये दे बेटी, आज ले ये घर के देख रेख, तारा चाबी सब तोर हाथ हे, अउ मोरे एको ठन हाथ नहीं हे। काबर कि जटाऊ पक्षी बन गे हस, काट दे हंव तोर हाथ ला। दाई, घर के सियान हरस, तारा चाबी ला मैं नी रखों दाई, तिही रखे रबे। अउ मैं कहीं चीज के जरूरत पड़ही त तोला मांग लूहूं। अब मैं तो सास हों बेटी, मैं खोखा लाय हों बेटी, मोला खोखसीन कथे बेटी, मैं तोला साबुन लूहूं बेटी, मैं तोला निरमा लूहूं बेटी, मैं तोला इसको लूहूं बेटी, मैं तोला पाउडर लूहूं बेटी, तोला काजल लूहूं बेटी, ये तोला मत लूहूं बेटी। अरे। बोहसिन हर घर के चौखट में कदम रखे नइ हे। मैं तोर सास हंव बेटी, मैं खोखसा ले आय हंव बेटी, मैं तोर बर निरमा ला दूहूं बेटी, मैं तोला बोरिंग ले जाहूं बेटी। अउ ओला तालाब नदिया कोन लिही रे मुर्गी? दो चार दिन हो लेतिस, चपदान बात ला बताथे त नइ बनथे। छोटे बुद्धि के। छोटे बुद्धि के। हमर घर बात ला हमन नइ बताबो त ते बताबे रे जांता खूंटी। गौर से मोला मत देखबे, बता देवत हंव। गौर से मत देखबे करा। जमना? हाँ दाई। ले बेटी, मैं नहा के, तेहा सुंदर रांध कूट के राखे रह। त का साग रांधहूं दाई? का साग रांधबे? हाँ। रात दिन बिहना ला हम तब के भांटा मुरई खा मरत हन। अतका मत कटुरा करा कुकरी पोटा मंगवा डार। खाबो चीज चीज के। बाती में लमा लमा। ए दाई। फेर तोला का हो गे रे? कहाँ, कहाँ नहाय जात हस तो? नहाय जा। हाँ। अउ माटी रखे हस, माटी? माटी? हाँ? का मोला हे कि दुकाल हे, त मैं माटी मिंजहूं? अतेक सुंदर हैंडसम हंव। त कामे मिंजथस ओ? शैम्पू में टूरा। शैम्पू? का कइसे? त काय शैम्पू लगाथस दाई? काय लग सकत हे, तिलत लगाथस दाई। सुन तो। काय रे? काय? दाई, हाँ? तोर रहत ले मोला तो कोई बात के चिंता नहीं हे। हाँ। काबर कि घर के सियान तिही हरस, तोर हिसाब से घर चलत हे, है कि नहीं? त मेंहर दाई कहे रहे हों धनीराम ला, हाँ, कि पूरा तैयारी करवा के लानबे, अइसे कहिके तोर बोहासिन नहीं आय रिहिस तेकर पहिली। हाँ हो। त सब तैयारी तो होगे, चावल, सब्जी वगैरह जो भी बनाना हे, मोला बस इतना बता दे दाई, वो बकरा के पीस मन ला कितना बड़े-बड़े कटवाय हस वो? बोकरा के ओकर डल्ली मन ला? हाँ, हाँ। अब बड़का बड़का करवा दे। वाह, बड़का बड़का ल कइसे करके खाही वो? एक एक ठन भीड़ भीड़ मड़ा देबो, चिथत रही एती ले ती। दुनिया में नहीं खाय तिसने खाही का? दुनिया में नहीं गोठियाय तिसने नहीं गोठियाय रे बाबू। अइसे? जइसने तुमन गे हो बेटा, तहाने गांव में तो सरी मीटिंग सकलाइन हे। मीटिंग? किस बात की मीटिंग? किस बात के? हाँ? काकरो घर बर बिहाव म बइठ के खाही, काकरो घर छट्ठी नेवता जाही, त वो नेवता जवई ह 5000 डार दिही। कम नहीं आवे। बड़ा विचित्र हे ना दाई, कइसे कइसे सियान मन ह निर्णय ले लेथे। का करबे? हमर गांव के सियान मन में कोई गलत नहीं हे बेटा, जो भी गलत हे तोर दाई बुड़गी में गलत हे। हमर तो पिपराही आदर्श पंचायत हे बेटा। हाँ। कइसे धनी हा तो भाग गे बहू। अउ धनीराम तो नहीं खाइस हे खाना? नहीं, काला खाही खाना। ते सुन। पैसा पटाही। कोनो ल मत बताबे। काला? मैं चुपे चुप जात हों, धनीराम ला बला के लानहूं। राचर मुहाटी डहर लानहूं दाई, हैं? जात हंव। राचर मुहाटी डहर लानबे बेटा। हाँ, हाँ, हाँ। जा ले आ रे, ओकर बिना कइसे मोरो मनेच नी माने। धनीराम, ए धनीराम। जिस भजन में राम का नाम नहीं, उस भजन को गाना ना चाहिए। जिस आदमी का सम्मान नहीं, उस जगह को जाना ना चाहिए। चाहे बेटा कितना सुंदर हो, उसे सर पे बिठाना ना चाहिए। चाहे बुड़गी कितनी भोली हो, उसे खोली खोली बुलाना चाहिए। 5 मिनट से मैं तोला आवाज लगात हंव, कोन से मंत्र उच्चारण करत हस? अकेला रहिथंव चाचा, कुछ न कुछ पढ़ लेथंव। ए बेटा। सब बढ़िया हे? सब बढ़िया हे। तोर नवा चाची हे, पूरा परिवार एक साथ बैठ के भोजन करबो कहिके खाना बनाए हे बेटा, अउ तोला बलाए बर भेजे हे। जल्दी चल बेटा, चल। इचित दे बासी ला खाए हंव चाचा, अउ खा के सकेंव बटकी ला साफ नइ करे के। धनीराम ला डबल खाए के आदत नइ हे। तोर दाई ला कहिबे जा, निपटा लिही, जा, जा, जा। चल ना बेटा, अब मोर बात ला नइ काटस। मैं तोर बर नाराज होत हंव चाचा, तोर दाई के जियत ले नाराज वाले बातें नइ हे। नइ खाबे त मोर बगल में तोर चाची के दिल रही। जा। मोर दिमाग खराब मत कर बे, मोर तबीयत खराब कर दे। तैं खा लेबे, बाच जही तोर दाई ला खिला देबे, चाची ला खिला देबे, मैं जाने वाला नहीं। मत आबे! कतका प्यार से तोर नवा चाची पूरा परिवार बर एक साथ भोजन बनाए हे, ताकि आही अउ एक साथ बैठ के पूरा परिवार भोजन करबो, अइसे करके, त तैं मोर साथ में जाए बर इनकार करत हस, हाँ? हैं? अइसे कोन से गलती करत हस? तोला जहर खवाए बर लेके नइ जात हंव मैं, अइसे पूरा परिवार एक साथ सुंदर बैठ के खाबो, अइसे करके तोला बुलाए बर आए हंव, त साफ इनकार करत हस यार। मत आबे आज के बाद। जितना भी खाना बने हे, सब ला ना, ना तो तोर दाई खाए, ना मैं खांव, ना तोर चाची खाए, सब ला तरिया में लेके ठंडा करवाहूं जात। चाचा, ए! बनेच कहत हस? नहीं, तोला दतकी कन कहत हंव। खाए के तो इच्छा नइ हे चाचू, लेकिन बोलत हस त चल अतका मतका खा लूहूं, चल। ए दे बेटा, अभी कइसे लागिस? काबर गाली गलौज देथस नहीं तो चाचा? बेटा। तोर सिवाय कोन हे चाचा? हाँ जी, चल। जाबो? चल, चल। ए मोर चांदनी। ला, ला, ला। का बेटा? का होगे? मोर चांदनी। चांदनी, बुड़गी चांदनी, मैं तेरा ऋषि कपूर आ गया बुड़गी चांदनी। चांदना, मेरे चांदना, मैं तेरा सरही देवी आ गया मेरे चांदना। वो तो कब से मर चुकी है बुड़गी चांदनी। प्रणाम देवी। खुशी रह। तैं मोला याद करे या? एको ठन कहात हंव त हल्ला ले भाग जात हस। तोर पसंद आई चाची? ये मोला कहाथे। दाई वो। किस्मत वाली अस। बेटा कहाँ गिसे? मोला बेटा बोलिस। तोला बेटा, अउ मोला दाई। मैं भाग्यवान हूँ, 13 माह बाद मैं बेटा कहलाएंव। हाँ, चल तो खाना में बैठबो, चल। खाना में बैठबो तो तोर थोथना ला खाबो वो। खाना में बैठबो किथे? खाना खाए बर बैठबो बोल। आहो, खाना खाओ। सामने बैठ। और लदक के बैठ। चल लदक, उंगली यहाँ रख। मोर दाई ददा भाई बहन मन ला एक शिक्षा प्रदान बात बतात हंव, ये जोकर शब्द नहीं हो। टाइम is the money के मतलब समझथस रे बुड़गी? का उसरा हे तोला खाए खाए के बेरा रे? एकरे नाम लेके तोला पढ़बो, पढ़बो किथंव तो ते सुतीच भुलाथस। तोला तो पढ़ाही रे, लिखाही रे, कहूँ तोर पेनेच नहीं चले। टाइम is the money के मतलब ये होथे, समय ही धन है और समय का याद रखना मनुष्य का कर्तव्य है। तोर दूनों कन ज्यादा समय थोड़ी हे। मोर दीदी बहिनी भैया मन ला कहत हंव, जेन जेन भाई ला टिकना हे जल्दी टिकाव। हस रे गड़वा, जानी मानी बिहाव होथे कस टिकवात हस रे। एकरे नाम लेके लदक के बैठे हस। चल, एक अंधियार में। आज बाबू रे, आज मैं अइसे खाहूं रे, त मोर ओड़ा हाड़ के फूले रही नहीं करा। मैं इतना भोजन ग्रहण करहूं, बात करहूं तो तोर थोथना में जाही। भानु संग में अइसन सुंदर गोठियाथे, बतराथे। बड़े चाची ला काकर कहे के मुताबिक मांगे रहे हे? जेकर जनम में आगी लाए ते पिछोड़ा ल बोहासिन लाने वो। हाँ। ओकर गाल ला देखे हस? बाबा रे, माटी अस सुखा गे हिंदी मनाओ। अउ ओकर आँखी ह? अतेक अतेक तेल धरे के लइक गड्ढा ओकरे ह। अउ 24 घंटा इकरे नाम लेके त मैं सुखात रहे बुड़गी। अउ रात हो, हाँ। मैं तो एक ठन गोठियाए बतराए त देखो ना। का चीज? सबके दांत ह 32 ठन रथे। मनुष्य दांत 32 रहिथे। अब ओकर कइसे 34 ठन रहिस रे? ओहर काल मुही अरे बुड़गी। जेकर घर जाही राज करही। राज करही दाई। लेकिन तोरो 33 ठा दांत हे। इकरे बर तोर डौका जल्दी मर गे। बड़ा ढंग के टूरा, डोकरा हा उल्टी टट्टी, जर बुखार में चले गे। जर बुखार में नहीं चले गे। एक दिन झुपत रहे तो देख डारिस। दाई, कइसे गोठियाथा टूरा? शांति। चुपे रह। बाबू। चाची। आगे बेटा। आगे हो चाची। तेरे अब्बड़ याद करत रहे। मोर कुरिया ला तुहर सात तरिया भीतर बना दे हे चाची। ले बैठ बेटा, खाना खाहू। सुने हो? एकर तो शब्द में पेट भर जात हे मैडम। ताले खाबो। का सब्जी हे? पूरा ला कुकरी पोटा मंगवाए। का निकाला कथसिया? खाबो नहीं, हवा नहीं खाते। ए ले बेटा पानी। चाची। हाँ। हमर घर अच्छा लगत हे महतारी? हाँ बेटा, अच्छा लगत हे। चाचा हे पढ़ने वाला इंसान हे चाची। काम बुता ला भुला जाही तो सिखो ली। भुला जाही रे दोकहा। मोर जीव कौवा डारे रे। आजकल के लइका मन ला सिखोय बर नी लागे रे। तो तोर जमाना में बबा ला सिखोय बुड़गी। दाई, तोर बबा सही लड़का धरती नी बाबू। का का काम बुता ला सिखोय मैडम? खाए बर देते त आधा मुंह में, आधा भिया में, आधा मुंह में, आधा भिया में। अरे, अरे लड़का, तोला भोजन खवासी नहीं आय। खानी रानी। ओए। अकरसी पानी गिरिस बेटा। चैत में? चैत में। का करिस? मैं कथों डोकरा। ओए। माने तोर पति नहीं बोलिस होही बा? डोकरा ला केहेंव रे। पानी हा गिरत हे, जा तो जोत के आ जाबे। इहा बतर में हावे, अइसे कहा। का करिस? ए दाई, दूसरा दूसरा खेत मन ला जोतथे, अउ घर के ती परिया परे। तब तो तू हर डोली में दुबे दुबे रे बुड़गी। अब के बाद पानी गिरन दे। मैं जोतिया तुहर बेलिया दुबी समाप्त हो जाही। बाँचे रही तेला राफा में खपड़ दूहूँ। चुपचाप रह। ए जी। हाँ। जा ना पठा, उहाँ ले बर्तन निकाल दे, का मैं खाना दूँ। अरे यार, ऊपर में अभी कहाँ मैं चढ़त हूँ, नीचे में जो भी बर्तन हे, उही में दे देबे जा। सुने, हाँ, बातचीत कइसे होत हे? रेंगइया बइला हा दूसरा दिखथे बेटा। चाची हर कम सुंदर थोड़ी हे। दाई ला। काबर का तो कभू ले सियान समरथ होही ना। मोरे अब दिखी। तोर गुदुल गादल गाल होलो। अब्बड़ सुंदर दिखी, गौ नी चाहत के। दाई, बैठ गे दाई। बैठ गे, बैठ गे बेटा। बैठ गे चाची। या, दाई, दाई के जगह काबर बैठे हव, अलग-अलग नहीं बैठते वो? कइसे कथस जमना? अलग-अलग बैठ के ये कथों, खाना खाओ। ये दे बेटी, ये टूरा ह नान काले मोरेच करा रही, अउ मोरेच करा खाही। आई एकरा कन सुनथों। अरे। काय? अब तो तोला सुताबे नइ करंव। काबर? हमर महतारी अस। ये गड़ौना ला मया के मारे सुता लेबे, त रथिया चूमे अस, चूमे अस करत रथे। काबर कि तोर थोथना हर मंजन मंजन कहरथे ना। जन मंजन कहर। चुपचाप बइठ। लान बेटी, खाए वाला। हाँ, ले, बैठ गे दाई। हाँ, बैठ गे। हाँ, मैं ला। सुंदर खाहूं। हाँ, मैं अब 4 दिन के जीयेंव, बच्छर दिन अउ जीहूं रे। हाँ, खवई पियई अब चलही दाई मोर वो। ते आदि अमर हो गे डोकरी दाई, ये बोहासिन के आए में। बस। सुंदर मजा। ये ले दाई खाना। ना चाची, अउ एकर ले बड़खा जगह नइ पाए। कथे, इही में रोज के खाथे कहिके, त इही में लाए हंव। समझदार वो होए। काबर? नानक में दुहूं त गंवा डारही। एकर ले मोर बात मानबे ना बुड़गी। हाँ? दुनों थोथना ला बोरी। चल। नमक डार। डार, डार। नमक डार डारे। कब ले चालू करे हस? अब्बड़ दिन। ओकरे बर छत्तीसगढ़ में तोरे नून ला पुरोथे सरकार हर वो। नी मिठाथे, तोर नून नी मिठाथे। रातो रे, अरे, अरे। ये धनीराम। डोकरी दाई। एकर काला खाबो रे? ये तो निछरा पसिया ए दाई। डोकरी दाई। ओए। एला तो पीबे तो वइसे पुलक दिही रे बुड़गी। काला खाही बेटा? दादी माँ, 4 बजे खेत ले आवत हन। आवत हन। 4:30 बजे दतमन घिसत हन। घिसत हन। 5 बजे भोजन मिलत हे, भी पसिया। हाँ। 2 एकड़ जमीन बेचा जाही त बेचा जाही। बेचा जाही, लेकिन और दोनों के सुनता रही। रही रे बाबू। हंसी ना हटा। हमला आके, ई हमला दुख दिही रे। काला हे आवाज? ई आके आज हमला दुख देवत हे। बाबू, दादी माँ। मोर बेटा बा, मोर जियत ले 12 कोरी डौकी लानहूं मैं हरे। तोर जमाना में तोर 24 कोरी डौका। एक धनीराम टिके हे। ये हमला दुख देवा हे। चल हटा। दाई, दाई, ओए। परोसना लेगबे का वो? नी लागे दाई। बाबू, परोसना लेगहू? मोर तो शक्तिच नइ हे चाची। दुनों झन खात हो, कुकन ले लेना। जो भी खात हे बुड़गी, आनी बुड़गी, नइ लागे चाची। हाँ, ले खाव, खाव, जल्दी खाहू ना। पातर कान हे। पातर कान हे, पातर कान हे। इला हमन डराबो रे। हाँ। ये बोहासिन, हमरा रे बोहासिन। बाबू। आज, आज तोर जांगर चलत। देखत हस बेटा। दादी माँ। देखत हस। आज ये मोर जांगर ह चलत हे, ते में अतके दुख देवत हे। अब कभू मैं 15 दिन खटिया में सूत जाहूं त। तोला गांव भर के माछी ह नी छोड़े बुड़गी। तोला अगरबत्ती जलाए बर लागही मैडम। धनीराम। चाचा। सब्जी में का हे बेटा तोर पास? सब्जी? तोर अंग का चलत हे चाचा? मोर पास तो फूलगोभी, कच्चा मटर, रखिया बरी, अउ ओमा ना तोर चाची ह चिंगरी मिला दे हे। एहर बात थोड़ी करत हे, तोर दुनों के थूक लिलवात हे। जब तोर बेटा बर फूलगोभी, कच्चा मटर, रखिया बरी, चिंगरी बन सकथे, हाँ। का होथे तोरो दुनों बर कढ़ी साग ला रांध देथे। धनीराम। दादी माँ। मोर करम फाट गे बेटा। ओमे बरन माटी ला सलर दे रे बुड़गी। कच्चा हे जवान पकड़ही। राम, राम, राम। अउ अचार में का हे बेटा? ए दाई। अचार खात हस? कौन सा चटनी अचार हे चाचा? नींबू के अचार हे अउ पापड़ भी दे हे भूंज के। देखे वो? टिपा टिपा के सिरवा। जब तोर बेटा बर तेल में छान के पापड़ खिलात हे, चटनी अचार में नींबू के अचार। अरे डहर तोर दुनों ला आमा खोइला नहीं मिलत। राम, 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 राम। दादी माँ, मोला पसिया। मोला पियन दे कानी रे। मोला पियन दे। दाई, कतका बेरा तुमन खाहू हो? घुचना मोला पियन दे रे। खाना खात हो, धर तमाशा लगाए हो। बापू खाम नहीं खाए हो का? सूत पाए खाहू खा, नहीं तो गिर जा। तो कहानी। जादा लात नहीं मारबे बुड़गी, मैं तोला छान दूहूं, बता देवत हंव। छान दूहूं। लात मारे बर सीखो। दादी माँ, आज हमन ला ये दिन देखे बर मिलत हे। देखत हस। मोर रहत ले चिंता करबे, चाचा कन जावत हंव, धक्का मार के निकलवाहूं। बाबू रे। बोल। एला टोनही डबरी के मंदिर में छोड़ के आओ। चुपचाप बैठ। सुन तो जमुना। हाँ जी। आ तो। का बात हे जी? ए मोला एक कन दबा ना। अई, तबीयत ही खराब हे का? नहीं, अइसने कहा। दादी माँ बोले हे, बेटा बहू मन अंदर रही त बिना आवाज के मत जाहू, सियनहा बोले हे। चाची जमुना, जमुना चाची। हाँ बेटा। चाचा अंदर में हे? हाँ, तोर चाचा अंदर में हे। ए जी, ओ दे बहू ह चिल्लात हे। अरे, ते कहाँ ओकर ध्यान देता, पर दबा ना। अरे, अरे, माँ कसम, मैं भी एती ले जाके तोर दाई ला लीम तेल ला मुड़ मुड़ में ठोकवाहूँ। मोरो गर्मी बढ़े के चालू होगे। चाची जमुना। हाँ बेटा, बाहिर में काबर खड़े हस, अंदर आ जा ना। मैं कइसे अंदर जाहूँ चाची, मैं तुंहर समझदार बेटा हूँ। किचन रूम जाओ, मोर बर चाय बनाहू, जाओ चाची। हाँ। धनीराम। खाना खा डारे चाचा? हाँ, ते खा डारे? मस्त खाएन चाचा। का बात हे बेटा? मैं तोला एक बात बोलंव? बोल ना जी। इज्जत से मरना भला के मतलब समझथस? बिल्कुल समझथों। का होथे? आदमी के हजारों लाखों रुपए भले ही चले जाए, लेकिन इज्जत नहीं जाना चाहिए। एक से दो और दो से तीन कभी नहीं। सियाना मन कथे चाचा, एक झन ला छोड़ देबे त बिचारा के किस्मत हे गा, अउ दो दो झन घरवाली ला छोड़बे त दुनिया।